संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। राम गे हे बन में, सीता ला लेगे चोर हे, अयोध्या ला खोजे। ये मोर भैया, लंका मा मचे शोर हे, अयोध्या ला खोजे। गाँव गौंटिया गजब हुड़िया, सीता माई ला वो लेगे। ये मोर भैया गजब दुरिहा, सीता माई ला वो लेगे। पानी रे पी ले पियत भर ले, दोस्तदारी नइ छूटे जियत भर ले। हाथी ना घोड़ा पैदल रेंगे, रुख राई परानी सबो ह देखे। कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी, अउ जूठा बोइर ला खवाए तो। तब भैया, दिनेश भैया, अब कोनो महाराज, ब्राह्मण महाराज मन ह सुंदर असन कथा सुनाथे, त तर्क कुतर्क करने वाला बहुत रहिथे। त मैं आप मन ला पूछना चाहत हूँ, इखर मन के मन में ऐसे बात मत रहे कि आधा अधूरा बता दिस कथा ला। बिल्कुल नहीं, कंप्लीट करेंगे। त कहीं आय राजा रामचंद्र, है नी, जेन जगत के परम पिता परमात्मा आय, तेन सबरी दाई के जूठा बोइर ला खाइस होही जी? अरे भाई, हाँ? एक बात ते मत भूल, हाँ, कि भगवान बर महंगा और कीमती भोजन के जरूरत नहीं है। त का चाहिए? भोग लगाए बर महंगा और कीमती भोजन के जरूरत नहीं है। नहीं है। भगवान भूखे हे तो भाव के भूखे हे मोर भाई। भगवान भूखे हे तो भाव के भूखे हे। माता सबरी के जूठा बोइर ला खाए बर विवश होगे, त लिखने वाला बड़ा खूब ददरिया लिखथे। का? कहूँ गदेली उरिद कबरी, बीच रद्दा म मिलगे दाई सबरी, अउ जूठा बोइर ला खवाए रे दोस्त। राम धरे बरछी, लखन धरे बान, सीता माई के खोजत वा। ये मोर भैया निकल गे हनुमान, सीता माई के खोजत वा। फागुन महीना तो पद फूल गे, राम नाम ल लेके हनुमान उड़ गे। अरे लंका म जाके सिया ला भेंटे, सोने सोने के लंका आगी म लेसे। नवा रे गाड़ी गजब दौड़े हे, पथरा के पुलिया पानी म दौड़े, उही किसम ले लंका पहुंच गे तो। यहू कर एक ठक बात हे, है नी? पखरा के पुलिया पानी म तौरत हे कहा। हाँ। विस्तार में बताओ भैया। अरे भैया, हाँ। सीता मैया के खोज करत करत पूरा रामदल कहाँ पहुंच गे? समुद्र के तीर में। हाँ, तीर में। है ना? और सीता मैया कहाँ है? लंका में। लंका में। लंका कहाँ है? समुद्र के ओ पार। ओ पार। और जब समुद्र के ओ पार जाना है भैया, तो डोंगा चाहिए, लेकिन ओते कन सेना बर डोंगा कहाँ ले लाए? कहाँ ले? राजा रामचंद्र जी विनम्रता पूर्वक समुद्र देवता से रास्ता मांगथे कि हे समुद्र देव, कुछ रास्ता दिखाओ। समुद्र देवता प्रकट होथे, कथे, राम जी, आपके नाम में अतका शक्ति है कि यदि आपके नाम ला पत्थर में लिख दिया जाए और नल नील के हाथ से फेंकवाया जाए तो वो पत्थर ला उफले ल पड़ही। हाँ। उसने छोइस भाई, राम जी के नाम ला लिखिस पथरा में, पथरा ल नल नील के द्वारा फेंकवाइस, पूरा पत्थर उफले लग गे, पथरा पथरा पुलिया बन गे। हाँ। अब एती रावण के दिमाग खराब हो गे, अरे राम नाम के पथरा उफलत हे, एक वनवासी के नाम के पथरा उफलत हे। रावण कथे, आओ, मैं तुमला रावण के नाम के पथरा उफला के देखात हों, अइसे कहिके। रावण हा पत्थर में अपन नाम ला लिखथे और पत्थर ला उठाथे और पत्थर ला कथे, ए पत्थर, तुझे कसम है तेरे राम की, जो तू पानी में डूबा तो। जय हो। ये शक्ति है राम नाम की। जय हो। लिखने वाला बड़ा खूब ददरिया लिखथे का? नवा रे गाड़ी गजब दौड़े, ये दे पखरा के पुलिया पानी म तौरे। उही किसम ले लंका पहुंच गे रे दो। आय ना पानी पवन संग में माते हवे गा लड़ाई। ये मोर भैया रावण संग में माते हवे गा लड़ाई। खेदे रे नींदे बदौर छांटे, 10 मुड़ी रावण के राम ह काटे। अरे नदिया रे नरवा उलट धारे, जाने राम ह भेदे नाभि ल मारे। चारों मुड़ा मा आनंद छागे, राम लखन सिया संग अयोध्या आगे। उही दिन ले देवारी मनाथे रे दो, उही दिन ले देवारी मनाथे रे दो, उही दिन ले देवारी मनाथे रे दो। उही दिन ले देवारी मनाथे रे दो।